अरे ठेकेदार साहब, अरे कब आइएगा जी? अरे का हो गया जी, बोलिए। गजब महाराज, अभी बकलोले हैं एकदम। 26,000 करोड़ का बात है और आप हैं जो इधर उधर घूम रहे हैं। समझ समझ में आता है कि नहीं आता है? कभी गिने हैं इतना, देखे हैं रुपया? 26,000 करोड़। कितना? 26,000 करोड़। हाँ, खाली खुश हो गए सुन के 26,000 करोड़। अब बुझा नहीं रहा है कि ये 26,000 करोड़ खर्चा कैसे करना है। आप ही ना कह दिए कि 26,000 करोड़ गिने हैं। अब गिने का चेतना ओकरा में सुनने है भैया कि सुनने सुन करके इतना मन खुश हो के का बतावे। सुनना सुन के दिमाग सुनना ना हुआ है। ना सुन नहीं हुआ, चल रहा है अभी। तो चल रहा है, तो ये बताइए कि साला खत्म कैसे हो गया रुपये? खत्म कैसे होगा? हाँ, जैसे हर बार होते आया है वैसे इस बार भी हो जाएगा। नहीं जी, कैसे हो जाएगा? अरे का बता? देखा, हम तोरा बता दे हो ठेकेदार साहब। बताओ। क्लियर कट तू जे सुन ल जान ल। हाँ। हमनी के जे डाटा है, हाँ। वो हिसाब से हमनी महिला एक महीना में हाँ। 14 पुल गिरा रही। हाँ। 14 पुल के भी अगर हर पुल के लागत करीब करीब मान के चलिए 20 करोड़ 25 करोड़, हाँ। जोड़ जाड़ के पूरा 14 के भी ज्यादा ज्यादा से ज्यादा 300 करोड़ 500 करोड़ 1000 करोड़ से ज्यादा ना जाएगा। ठीक है। ठीक है। हाँ। 26,000 करोड़ है। हाँ। कहाँ कहाँ पुल बनाई है, कहाँ कहाँ गिर रही है? जहां जहां एक बीघा गड्ढा हुआ वहीं पुल बना लेंगे। माने पास कराना काम ना है हमको। तो ये सब हो जाता है। हाँ, एकदम हो जाएगा। माने जैसे कि 2 फीट के है ये फाना। हाँ। तो ओकरो पे पुल बन सका है। बिल्कुल है। हमारा जब सरकार है, हमारा जब सिस्टम है, हाँ। हमारा पैसा पास हो ही गया। हाँ। तो का लगता है आपको इतना साल से जब हम कर रहे हैं तो हाँ। थोड़ा बहुत एक्सपीरियंस होना गया होगा। तो और काम करवा करवावा। पाउची। मगर में जितना गांव घर है ना, हाँ। मगर में समूचा गांव घर के जो छत अगल बगल में है, हाँ। जरा उतार के सीढ़ी से फिर सीढ़ी दोस्तों के घर में चढ़ के फिर सीढ़ी पे चढ़ के फिर छत पे जा पड़ा है। हाँ। सब छत के भी पुल बनवा दूंगी। छत्ता से छत्ता, छत्ता से छत्ता, एक गो पुल। लेकिन उसके लिए पहले आपको 2 घर के बीच बहुत बड़ा गड्ढा नाला बनाना पड़ेगा। अरे मान लो कि गड्ढा नाला ना है। हाँ। रास्ते है। हाँ। तो रास्तावा से जब पहलका छतवा के जो हाइटवा है, हाँ। वो तो ऊंचा है ना जी। हाँ, ठीक है। अब मान लो कि घर में एट रेट तुरंत जाना है। हाँ। एट रैंडम एकदम एकदम पहुंचना है। हाँ। ठीक है। तो पहले तो तोरा ऊपर से छत पे हाथ तू नीचे उतरे पड़तो सीढ़ी से। अच्छा, ठीक फिर है। रूम से बाहर निकले पड़तो। ठीक हो। फिर ओकरा में घुसबा तो चढ़बा अथिया पर, हाँ। सीढ़िया पर, तब घुसबा कोठवा पर। तब जब छौड़ी गाना गई तो कि आवे पर तो कोठावा पर आई जी। तब इतना टाइम लगे तो तब दूसरे जगह भाग ना जी तो जी। देखो दिक्कत का है ना ना, एकरा से देखो हमनी के फायदा। पहले तू कहला फिर हम बताए वो का दिक्कत है। अच्छा दिक्कतें बतावा। ना ना तू पहले कहला। तो 26,000 करोड़ में से जो खर्चा हमनी के करना, हाँ। ई ऐसे कर देबी तो बहुत गांव है। हाँ। हर गांव के छत एक दूसरा से कनेक्ट कर देबी एगो पुल से ना, तो बिल्कुल। कुछ ना कुछ लागत ओकरा में हमनी कमा लेबे। ठीक। आ टूट जीती तो टूट जीते, ओना उतना कोई बोले जीती ना। गांव देहात में सो आवाज उठाए वाला काम के रहा बात है। गांव देहात के यहाँ आवाज उठा देती, जहिया बढ़ा देती सब ऊंचा पार्लियामेंट से लेकर के समझो कि विधानसभा तक। तब भारी हो दिक्कत। ओहनिए के बुढ़ बकई पर तो एहनी 26,000 करोड़ के इंतजाम करके देल के हमनी के कि व्यवस्था कर। वाह। तेरा करने से खोए के हा, आगे से कि पीछे से। तोरा कहां देलो? हमरा ना देल के है। तोरे दे भाई, लेकिन हाँ। पास इधर से ना हो रहे। ना ठीक है। दिक्कत ये है ना कि हाँ। अभी ऐसा कोई बिले ना पास हो लेके कोठा से कोठा पर के पुल कनेक्ट कर दो जाओ। बिल्कुल ना होले। हाँ, ना होले। लेकिन एकरे करना है। तो एकरा करे लगी बहुत पापड़ बेले पड़तो जने मने। पापड़ बेले पड़ता। हाँ, पापड़ तो बेले पड़तो। तब पापड़ बेल करके शनिचर के खिचड़ी जो रे खा ले भाई। अच्छा हाँ, ई चीज और हो बड़ा सका। चीज। हाँ। जब खाही ला हमनी बाइक लाही। हाँ जी। हैं? हाँ। इतना दिन से खाइए रहली है। हाँ। सहरसा से लेकर के मधुबनी से लेकर दरभंगा से लेकर के सिवान यहाँ तक। तक, सिवान तक सब पुल के तो खाइए गेली। खा गेली हम। खा के पचाइए गेली। पचा गेली। हैं? तो अब कौन दिक्कत है? खिचड़ी और पापड़ में पचते हमनी से। खिचड़ियों में पच जते, खिचड़ियों में लागत जोड़ देबे यार, आदमी। सब में ऐसी तो मिड डे मील के मारिए रहली है। सतीश बना रहे, एक बार नया खिचड़ी पर एक पका देबे। ना, तो ना, खिचड़ी पकाबो। ना, ठीक है। शनिचर के आज दिन है। हाँ। इस शनिचर के दिन हम बुलाए थे यही से कि पकाना था खिचड़ी। ठीक है। कि 26,000 करोड़। हम्म। आंख लग रहा है ना सब राज्य के। लगना तो लाजमी ना है, इतना पैसा जल्दी थोड़ी मिलता है किसी को। हाँ, तो 26 करोड़ की जल्दी पचा दो कि आंख लगना बंद हो जाए। हम्म। तो जल्दी जल्दी पचाना है तो देख लो कि कितना जगह पर जो है कोठा से कोठा कनेक्ट हो जाए। हम्म। एक कोठा से दूसरा कोठा का पुल बन गया। हम्म। नीचे 2 फीट का नाला है तो एगो पुल वहां पास कर दिए। हम्म। हैं, जहां जहां मन हुआ ई आरी से ऊ आरी पर टपे के है, हम्म। तो कोई ओकरा पर जो है अलंग बांधे के जरूरी नहीं, एगो पुल पास करो। बिल्कुल। हमारा हर गांव जो है स्मार्ट गांव होना चाहिए। बिल्कुल। स्मार्ट विलेज बनना चाहिए। स्मार्ट विलेज, पुल विलेज, पुल विलेज सब एकदम roof to roof connected, connected. Roof connected. English हाँ। में जरी बात हो गई। एकदम, yes। है ना, मैं ही प्लस इंग्लिश। हाँ हाँ, स्मार्ट हमारा विलेज बन रहा है। विलेज, विलेज के स्मार्ट बनाबो, एकरा में जितना हमनी हो सके खिचड़ी पका के पापड़ चबा जाए। चबा जाएंगे। ठीक है। तब देखिए, अब हमसे पूछे थे कि कैसे पचेगा 26,000 करोड़, हाँ। कैसे सधेगा। हाँ। अब आप जवाब खुद दे दिए हैं। हाँ। ऐसा ही सधेगा, ऐसा ही पचेगा। हाँ, चलो तब ठीक है। अब हाँ। जाओ, अब जाओ, हम भी निकालते हैं। हाँ। एक जगह और व्यवस्था है पचावे के। का वहाँ भी कोई नया पापड़ बेला रहा है हाँ, का? वहाँ समूचा का समूचा पुले चोरी करे के व्यवस्था करवाए हैं। क्या बात कर रहे सही हैं? बताइए। खिचड़ी हो गया है। अब हाँ, खिचड़ी है, दही भी व्यवस्था है। तहियो है। पुल गिरेगा नहीं, कैसे? पुल गायब हो जाएगा। और तेरी के एक बार गाड़ी मंगवाए है ना, हाँ। कि पुल के खोल के और हम कैश के लेके चले जाएगा। अरे वाह, एक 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 काम कीजिएगा, तो खाली हमको वहाँ के थोड़ा सा पापड़ उपड़ बनावे के रॉ मटेरियल के हमको ठेका दिलवा दीजिए। ठीक है। हैं? अगला बार, हाँ। अगला बार एकदम पक्का रहो। पक्का? पक्का। डन। डन। एक नहीं, कम हाँ। से कम 50 गो ऐसा ठेका दिलवावेंगे। 50 को में घाटा हो जाएगा, थोड़ा और बढ़ाइए। घंटा घाटा होगा। 26,000 करोड़ है, घाटा ना होगा, बम बम रहेंगे। चलो चलिए।